सासू जी लो, सा पी लो। सासू जी, सासू जी, सा पी लो। हाँ, हाँ, बेटी, तू बुलाई? हाँ, पियो। अरे, आजकल सासू जी रो कोई वेरियो है, हेंग दिन उदास इस रेवे, अनो जीव कोटा कटी रेवे। भाभी, ओ भाभी, कपड़ा धोई दिया थे? हाँ दीदी, कपड़ा धोई दिया मैं। हाँ, तो मारा बाथरूम कपड़ा पड़े थाने दिखे कोनी? अरे दीदी, थे हिनोन तो अबे कीधो, मैं तो कपड़ा पहला धोई दिया। हाँ, तो अबे कीधो के, तो जाईजो, हमें मारा कपड़ा धोई दीजो। अरे दीदी, अबे तो मैं कपड़ा धोई दिया, अबे मैं रसोई में जाऊ रही हूँ, तो रसोई रो काम करूँ, खाना वगैरह बनाऊँ। अबे यूं करो थे के कपड़ा लेन अबे बाथरूम में रख दो, हुकाईस, मैं काल सुबह धोई दूँ। क्यों भाभी, रखूं क्यों? हैं, खाना बनाइन कोई करो, बाद में धोई दीजो, खाना बनाइन बाद में। हाँ, काले सुबह धोई दूँ। अरे, मने ठा है, थाने जाणू मैं, हैं, खाना बनाइन हुवणो। अरे, एक दिन नी हुवो नी, तो थोरे कोई अटे खाटो मोळो नी वे जाई कि भाई आज को दिन नी हुवो तो। थाने कह दियो कपड़ा धोई दीजो। हमें बोलो जाणे के। हाँ भाभी, बताओ, आज खाना में कोई बनावो? आज दीदी खाना में पत्ता गोभी सब्जी ने रोटी। भाभी, मैं कह दियो, मने कोई पत्ता गोभी भावे कोनी। थे यूं करो, बढ़िया आलू बनाई दीजो। अरे दीदी, आलू सासू जी ने, ससुरो जी ने आलू भावे कोनी ने, एड़ी टाइम में वादला वेरिया है जको आलू वादी करे, इन वास्ते आलू नी बनाऊं। अरे भाभी, थाने क्यों इतरो काम करो नी, थे मारे बनाई दीजो अलग। हाँ, बनाई दूं। अरे दीदी रे कोई वेगे, रोज रोज है कोई न कोई, कोई न कोई आड़ा डोड़ा बोलते ही रे। अरे मने लागे हमें मने सासू जी ने बात करनी सी पड़ी। हे भगवान सांवरिया सेठ, अरे मैं जिंदगी में कोई अच्छो काम कीधो हूँ, थोड़ी पूजा पाठ कीधी हूँ, वनो फल मारे सोरी रो घर वसाई दो भगवान। अरे भगवान, मारी सोरी रो दख मऊ देख्यो नी जाए। हैं, अटे पीर में कतरा दन रही, अटे कतरो गुजारो वई वनो। आखिर में हावरो तो हावरो है, हावरो में जाणी ज पड़ी। हे भगवान, मारी आ इस प्रार्थना है थू कि मारी सोरी रो घर वसाई दो। सासू जी, अरे सासू जी, कोई वियो? अरे थे घणा परेशान लागो रिया मने, हैं? एड़ो कोई वेगो थोरे? अरे कोई कोनी वियो बींदणी। बींदणी, तू कोई काम आई बेटा? अरे सासू जी, मैं तो यूं आई कि मारे कोई काम कोनी, बाकी मैं क्यो थे घणा परेशान लागो रिया मने आज, है कोई मने बताई दो कोनी थोड़ो बहुत। अरे सासू जी, थे नी को तो मने हेंग ठा पड़े रिया, थे दीदी री वजह हूँ परेशान है नी। अरे बींदणी बेटा, परेशान नी होऊं तो कोई करूं, हैं? परेशानी तो है ही से। बेटी पीर में बैठी है, कतरा दिन बैठी राखो पर। अरे बींदणी बेटा, थने तो हेंग ठा है, थाऊं कोई वातो सोनी कोनी। आज 4 साल विया, मारी बेटी आयो ने, हावरियो रो आज दन तक कने फोन तक नी आयो। अरे सासू जी, भगवान माथे भरोसो राखो, विश्वास राखो, भगवान हेंग बढ़िया करी, हेंग उलो करी। अरे बींदणी, तू तो केवे री है, अरे मैं तो कहूँ भगवान कदी हुणी ने कदी मारे बेटी रो घर बसाई पासो। अरे सासू जी, चिंता मती करो थे। अरे बींदणी, कीकर चिंता नी करूं, मैं माँ हूँ, मारे काळजा री कोर है, मैं होसूं मारी बेटी कटे तक अटे पीर में बैठी रही। अरे सासू जी, भगवान करी करी, हेंग बढ़िया करी, भगवान अटे देर अंधेर नी है, जे हेंगो री बढ़िया इस करी भगवान। ने देखो दीदी रे अपना आप ससुराल हमस्यार आई ने वे सासरे जाइला। सासू जी, मैं क्यो थे भगवान माथे भरोसो राखो। हाँ, हाँ, बींदणी भरोसो तो है ही से, मैं क्यो कद तक ठीक होई भगवान, मारे सोरी रो मने घणी देण आवी री है। ए, मैं सासू जी ने कीकर बताऊं, हैं, कि मैं दीदी री शिकायत लेने थो कन आई। अरे, सासू जी तो दखी अतरा परेशान है, अतरा में सासू जी रो दुख मने खुद ने देखणी नी आवी री है। ए सासू जी, थोरो दुख मने खुद ने देखणी नी आवे, हैं? अरे, मैं कोई कर सकूं? अरे भगवान, मने कोई भी थे सलाह देवो, जको मैं करूं, जणु मारे घर में थोड़ी सुख शांति आवे। अरे सासू जी हेंग दन उदास रेवे, हेंग दन देण करे दीदी रे वास्ते। अरे तो दीदी ने तो कोई फर्क नी पड़े। हे भगवान सांवरिया सेठ, माऊं हाथ जोड़े ने थोड़ी प्रार्थना करूं, अर्ज करूं, बाकी मारा घर में सुख संपत्ति लाई दो भगवान। अरे सांवरिया, थने तो ठा ई से कि मारा घर में सुख संपत्ति कीकर आई। अरे मारी नणंद रो घर वस जाए तो मारे घर में शांति वी जाए। क्योंकि सांवरिया सेठ, थऊं कोई मारो घर मायला सोना कोनी। अरे मारा सासू जी दुखी रेवे तो सासू जी सब घर लारे हेंग दुखी रेवो। सासू जी सुखी रेवे, हंसता खेलता रेवे तो मारा घर सब हंसता खेलता रेवो। हेलो भाभी, तड़े में करूँ। हाँ, हाँ दीदी, खुश रहो। अरे भाभी, कीकर हेंग मम्मी ने ठीक है, थे हेंग ठीक हो? हाँ, हाँ दीदी, मो हेंग ठीक हो। थे बताओ, थे कीकर हो, ठीक हो? अरे दीदी, सासू जी केवे रिया है कि दीदी ने फोन करने बुलाओ, वे कदी आवे रिया है? अरे भाभी, अमे नी आऊँ मैं, पसे आऊँ थोड़ा दिन बाद में। नी, नी भाभी, अब मन कोनी आवा रो। अरे दीदी, कोई बात कीधी है? थारे पीर आवा रो मन कोनी? अरे दीदी, मने तो लागे थे दुनिया में पहली लड़की हो है, जको एड़ो ही पड़े ने थे एड़ा हियाळा में यूं पीर आवा ने राजी कोनी, कि मारो मन कोनी। नी नी भाभी, एड़ो कोई कोनी। अरे घर में टेंशन घणी है के जो मने यूं आवणो जावणो कोई अच्छो नी लागे। जण वास्ते मैं क्यो अबे नी आऊं, मैं थोड़ा दिन बाद में आऊं। अरे दीदी, कोई को रियो टेंशन है? कां री टेंशन है? हैं? हेंग ठीक कोनी? अरे भाभी, कोई बताऊं थोने, अरे मोरे कोई ठीक कोनी है, हैं? अरे मैं कोई बतावणी नी चाहूँ थोने, बाकी मने बतावणो पड़े, मैं बताए वगैर ही नी रह सकूं। अरे दीदी, बताओ जणीज ठा पड़ी नी, कोई एड़ो, कोई टेंशन है, मत बताओ जण ठा पड़ी मने। अरे भाभी, कोई बताऊं, अरे आ मारी नणंद पाछी लड़ाइयों करन आई ने बैठी अठे। अरे दीदी, थोरे नणंद ही आई ने बैठी के, मने टीपो सड़ियो, मैं के कोई टेंशन वेगो ने कोई वेगो एड़ो। अरे भाभी, हदई जावे नी, जको 4-6 महीना, 12 महीना वे तो पाछा जाए परा ने फोन ही करे। अरे थे केवो बाकी अब के तो मारी नणंद रे कोई हावरा हूँ फोन तक नी कीधो है। अरे दीदी, तो कोई वेगो, वे फोन नी कीधो तो कोई वे, थे फोन कर दो कोनी। अरे भाभी, कोई करो, मैं फोन लगावो अठू। अरे फोन लगावो तो उठावे ही कोनी, बात ही नी करे। अरे भाभी, कोई केवूं, थोरा पावणा कियो एक बार मारी नणंद ने कि ले हाल जीजी तने थारा हावरे छोड़े ने आऊं। तो जीजी तो ना कह दियो, हाँ, मैं तो जाऊँ कोनी, मने तो वे आई ने फोन करी, मने ले जाई तो मैं जाऊँ, नीतर मैं जाऊँ कोनी। अरे दीदी, थोरी नणंद एड़ी है, हैं? अरे दीदी, 4-4 साल वेगा थों कने अठे बैठी है, जब थे तो कदी बताया तो कोनी कि मारी नणंद अठे बैठी है, एक बात है। अरे भाभी, कने कोई केवो है, सासू जी केवे घर री बात बारे केवो तो भूंडो लागे, जण वास्ते मैं तो कने कोई नी कियो है। अरे दीदी, थोरी नणंद ने पूछो, एड़ो कोई बात वेगी जो पाछे सासरे जावा नो ही नी लेवे री। अरे भाभी, वणा रो नणंद बाई रो तो मने ठा कोनी के कोई वियो ने कोई नी वियो। अरे मारा सासू जी रो तो रोई रोई ने एड़ा भूंडा हाल वेवे है। वे रोवे ने उदास रेवे ने करे तो मोरे घर रा हेंग उदासी में दन निकले, मोरे कटने निकले ने कोई निकले, जको मोरे घरों ने कनी ठा ईस नी पड़े रियो है। अरे भाभी, अतरो वे रियो है ने घर रा हेंग यूं रेवे रिया, यूं करे रिया। अरे तोई मारी नणंद ने वने कोई फर्क नी पड़े है। वा खुशी कोनी, मारी माँ मारे वास्ते अतरी दखी वे री है, यूं वे री है कि मारे घर में अतरी टेंशन है। हाँ हाँ, खाए पिए ने वा तो मस्त रेवे, उल्टा मने कोई कोई हुणाई दे। अरे दीदी, थारी नणंद एड़ी है? अरे मने लागे थारी नणंद इस कोई कोई करने आई वटे। हैं? अरे एड़ा मने लागे रियो के वना सासू जी ने मैं हेंग जाणू पेसणू, वे तो बापड़ा अतरा सीधा साधा है ने। हाँ भाभी, वो तो है। हेंग मारा सासू जी री गलती है, यूं कहे तो पहला कंवारी हती नी, जण टेम थोड़ो बहुत मैं कहती के थोड़ो दीदी मारो वो काम कराई दो नी, यूं कर दो नी, तो एड़ो केवती, मारा सासू जी केवती के क्यों मारी सोरी को था मुंडा कन काम करा ने, यूं करा ने, मने कोई इस काम ने हाथ नी लगावा देती। ठा है भाभी, उठती वा 10 बजे उठती, बाकी कोई इस काम रे हाथ नी लगावती। तो ही मारा सासू जी यूं नी कहता कि थोड़ी था भाभी री हेल्प कराव के काम कराव के, हाँ। ने सासू जी कहता रहता हेंग दन के मारी सोरी तो बापड़ी हावरे जाई जण तो काम इस करी, घर रो काम इस करनो ने हारी उम्र। जो थोड़ा दन पीर में है जण मजा करा दो, रेवा दो अठे सुख शांति हूँ, कोई इस काम नी करावणो न कनो। अरे भाभी, मैं घणो केवती के अणो दीदी ने कोई न कोई काम तो हिकावो, हावरे जाई जण कोई करी। जण जड़ देखो मारा सासू जी कहता, हावरे जाई ने मती काम हीकी ने, हेंग घणो ही करी ने। अबे कोई नी केवणो ने। अरे दीदी, जणीस थोरी नणंद ने काम करनो पड़तो वई नी हावरा में, जणे आ पीर में आईने बैठी। अरे भाभी, कोई बात करूं, अरे मारी नणंद रे नी, वटे हावरा में कणो ही नी वणे। अरे how होरा हूँ तो नी वणे तो नी बात है, बाकी अणार तो मारे नणदोई जी वणो नी वणे री है, धणी हूँ नी वणे तो पछे वणो नी तो ये उल्टा सीधा कोई कोई हुणाई दे। बापड़ा थने ठा ईस है के भाभी, मार नणदोई तो है लाई भोळा है, जो कोई अणार मन पड़े जो कोई भी बोल दे न कोई भी कर दे न तो ये लाई कोई नी केवे। वास्ते भाभी अणार मर्जी हूँ 10 बजे उठे न लीला लीला वेता वेता काम करे न, जण अणार how होरे वणीस कोनी, पछे हाउजी ने थने ठा है के हूँ आवे कोनी। कुण how सावे के भाई मारी बेटा वो मोड़ी उठे, 10 बजे उठे न 11 बजे उठे न, तो कुण बर्दाश्त करे? हाँ, तो वो नणंद ने, थोरी नणंद ने हूसनो चाहिए दीदी, के भाई वो हावरो अठे पीर में थोड़ी है जको, पीर में वे तो आपरो मन चाहे जको कर सको, मन चाहे खा सको, मन चाहे जणी उठ सको। हावरा में तो हावरिया के ज्यूं इस करनो पड़े नी। दीदी, हावरा में आवो तो थोड़ा बहुत तो एडजस्ट करनो ही पड़े नी। थने तो ठा ईस है, मैं हेरो री हती, मैं कतरो करे लेट उठती न वो करती, तो थोड़ा दिन मैं तो मम्मी जी कियो ज्यूं ज्यूं करे ढूकी बाद में, कि भाई जल्दी उठनो चाहिए, वो करनो चाहिए। तो मैं हेंग करता ढूकी कि नी ढूकी, कोई काम नी आवतो तो ही बतावता न वो काम कर देती। आज दन हेंग बढ़िया वेग्यो, ने मोरे दोई how होरे अतरो मस्त वणे रियो है कि वे कहे ज्यूं मैं काम कर दूं नी। हाँ भाभी, मोरे मोरे दोई री how होरे बढ़िया वणे एकदम। अरे मारी नणंद आई ने मोरे अतरो कर दियो है, तो ही मारे सासू जी लाण मने कोई नी केवे। मैं मारे हेंग घर रो काम करू री हूँ। ने वे वणा रे वणा वे तो थोड़ा बहुत कर दे, नी वणा रे पूजा पाठ बीजा वे कर दे। बारी नणंद हेंग दिन गुस्सा करती रेवे। अरे दीदी, अतरो थोरे हावरा में वेग्यो, ने थे मन वतावणो ही नी होस्यो के भाई मैं पो वताऊं, ने अमे वताव रिया थे। अरे हाँ भाभी, मन वतावणो सही तो, बाकी मैं वतायो कोनी, थोने ठा है के भाई केवे घर री बात बारे नी केवणी, थोड़ी छोटी छोटी बातों वास्ते अटनु अटने नी केवणो, इण वास्ते नी वतायो। अबे मने कोई न कोई सोल्यूशन वताओ थे के कोई करूँ जको कोई वे सके। अरे दीदी, कोई वताऊं? अरे को ठा कोई वेग्यो आजकल सोरियों रे है। अरे सास ससुर भेळी तो रेवणी नी सावे नी। अरे दीदी, मैं केवूं ज्यूं करो, जणे थारी नणंद री अकल ठिकाणे आई। अरे हाँ, हाँ भाभी, वताओ नी थे, थे को ज्यूं कर दूं मैं तो। अरे भाभी, थे को ज्यूं कर दूं। अरे मैं तो केवूं मारे घर में सुख शांति आई जाए ने मारे नणंद रो घर वस जाए। मैं तो थने दिल हूँ केवूं रियो, मारो वो वे जाए तो मैं न्याल वे जाऊं, गंगा जी नहाई जाऊं मैं तो। देखो दीदी, ठा पड़ियो, मैं कोई कियो ज्यूं ज्यूं कर दीजो। अरे हाँ, मैं थने केवूं कोई कहूँ रियो। अरे पहला थोरे सासू जी ने वताई दीजो थे। अरे यूं नी एड़ो नी वे जाए के थोरी नणंद रो थे घर वसावता वसावता थोरो घर खराब कर दो। सासू जी कही के मारी बेटी रे हाथे केड़ो व्यवहार कर रिया। हाँ दीदी, जीजा जी ने वताई दीजो। हाँ, हाँ भाभी, मैं मारे सासू जी ने बात करूँ, पछे बाद में अणो ने बात करूँ। लो भाभी, रखूँ री हूँ, वा देखो, वा कळारो करे री है, हाका करे री है, को ठा कोई केवे। हाँ, हाँ, रख दो। भाभी, कोई करो रिया हो, हैं? अरे, फोन देखो रिया हो बैठा बैठा सुबह सुबह। अरे, थोने ठा है, मारे आज खाणो खाणो है, हैं? मैं खाणो कोनी खादो? अरे दीदी, खाणो खाणो तो खाई ने आवो। रसोई में गया कोनी, मन लागे देख्यो कोनी। मैं खाणो बनाई ने राख दियो, रोटी करे ने राख दियो, जाई ने खाई लो। हैं? कोई करे भाभी? के थे रोटी करने रख दी? अरे, थोने ठा कोनी के मने ठंडी रोटी नी भावे, मने गरम गरम तवा उतरियो रोटी वे तो इस भावे। हालो, मारे वास्ते रोटी बनाओ। अरे दीदी, मैं थोने कह दियो, मैं रोटी करने रख दी, थे थोरे जाई ने लेन खाई लो। माऊ मारे साथी कोटो नी वेवे। अरे भाभी, मने मारे ठा कोनी, बनाई रखी तो रखी, सो रखी बणियाड़ी पड़ी है, तो सो पड़ी। मैं थोने कह दियो, मारे वास्ते दो चार रोटी गरम गरम कर दो, हालो वटे, रसोई में हालो। अरे भाभी, बैठो कोई, हालो नी, फोन को देख रिया हो, मने भूख लागी री है। हाँ तो दीदी, एड़ी घणी शौक वे नी गरम गरम रोटी खावा री, तो रोटी बणे जण टाइम खाणी सीजे नी। मैं बनाई थी, पछे मैं हेंग दन बैठी रहूं हूँ रोटी लेने। के ज्यूं आवे जणो बनाबो करूँ, मारो जीव कोनी यो। हैं? थोरे को रोटी खावा रो टाइम ही कोनी। ये थोरे वास्ते मैं रसोई में ऊभी रहूं, वटे इस करबो करूं नी। अरे भाभी, थे को कोई रिया हो? हाँ, हाँ, कह दियो मैं, रसोई में बणियोड़ी पड़ी, खाई लो जाई ने। हाँ, अतरो रोब करा रो काम कोनी, मैं थोरी भाभी हूँ, भाभी, कोई घर री नौकरानी नी हूँ। जो थे एक तार को हाल मारे वास्ते गरम रोटी बना। अरे दीदी, अतरी गरम रोटी खावा रो शौक वे नी, तो फ्रिज में आटो पड़ियो, वणाई ने खाओ। रोम जी हाथ तो थोने दीदा है। अरे भाभी, थे कोई बोलो रिया हो, हैं? अरे थोरी हिम्मत कीकर वेगी मारे हमें बोला री? अरे अबार जाई ने मम्मी ने केवूं नी, जणे थोरी अक्कल ठिकाणे आई पछे। हाँ, हाँ, जाओ के दो। हाँ, वरे नी वे दो चार बातों भेळ ने पछे ज कीजो, लूण मरस माय मिलाई ने। थोड़ीक दूर यूं नी के भाई बैठी आराम करे, थोड़ा फोन देखे तो, हाँ। अणा तो हेंग दिन बैठा बैठा फोन सो देखता। बाकी विंदणी थोड़ी देर में फोन नी देखणो सीजे। हाँ, जाओ, जाओ, केणो वे जणे के दो, मने कणु डर नी आवे। मैं कोई के जाओ तो ते माडो बंद कर लेजो। थोड़ी टाइम में आराम नी करा दे। हाँ दीदी, अतरो थोने याद है, हैं? के थोरी मम्मी मारे सासू जी लागे नी, जरा थोरी सासू जी है घरे, थे थोरी सासू जी नी डरो तो मैं कतरी डरूं। रुको थे, अबे जाऊँ ना, अबे खबर लेऊँ थोरी। अरे मम्मी, ओ मम्मी, कोई करो या मम्मी, अटे आवजो। हाँ, कोई वे बेटा, क्यों हाका करे री है? अरे मम्मी, कोई व्यो, हैं? अरे थोरी बीनणी ने मैं अतरो कियो, हैं, कि मारे गरम गरम रोटी बनाई दो, मैं रोटी नी खादी हूँ, हैं? मारे वणी कमरा में जाइन फोन हलावे रिया, रोटी बनावा मना कर दियो मने। हाँ। हैं? अरे उल्टो मने कतरे हुणे के थे कोई काम करो, हेंग दन सहेलियों हाथे अठीने रोटी वातो करो, हैं? थोरे दो रोटी थे खुद बनाई नी खा सको कोई ने। अरे बेटा, हैं, वा कियो तो तू वणाई ने खाई ले, तू कतरी दो रोटी खाई, तो तीन रोटी खाई, आटो मेल्योड़ो वई तो वणाई ने खाई ले बेटा। ठंडा है, हियाळू वेळो दन है, जो अतरो दन काम करे जरे ने वा कपड़ा ने बीजा ने धोवे जरे, बस हेंग एक तार वो रोटी शुरू करे थोड़ी जो। तो कणक री बारिश हती, अठे काम इस करती, अमे हेंग काम निवड़े ने गी वई वटे कमरा में ने थोड़ी तो बैठी वई तो बैठी रेवा दे, तू थार वणाई ने खाई ले। अरे मम्मी, तू क्या कह रही है? अरे मारी रोटी मैं खुद बनाई ने खाऊं। अरे जण थारी बुरी कोई आरती करी, पूजा करी। अरे मम्मी, तू मती भूल, हैं, मैं घर री बेटी हूँ, वो नी हूँ। थने तो ठा इस है, घर री बेटी काम नी करे। मैं थने ठा है, वो आवे जण काम करे, हैं? अरे तू हमज बुआ बेटी है कि जू जू मैं बेटी हूँ, तो माको काम कीकर कराई, मैं खुद रोटी कीकर हेक ने खाऊं। मम्मी, थे ही है, केवो कोनी, थारा मुंडा मूंग उरोड़ा, हैं? तो नवा नवा रिवाज काढबो करो। हाँ, वो ने पलंग माथे बेवाड़े ने फोन देखाड़ो, ने बेटियों ने केबो करो, थे काम करो। अरे बेटा, तू तने के दी, तू मारो माथो मती खा गो, मार तो दकी घणो माथो दुखे ने मार तो घणी देण है। तू वरे देण मती करा, वणाई ने खाई ले जा। अरे बेटा, मैं तो यूं केवूं, जा कटे बोम वे लेने आ, थोड़ा मारा माथा में बोम घस दे, मारो माथो घणो दुखे रियो है। अरे मम्मी, थने थोड़ो घणो ठा पड़े कि नी पड़े, हैं? अरे मैं केवूं री, मने भूख लागी, मारे रोटी खाणी, ने मारे रोटी गरम बना, थे वरे ऊंधे ही सवार बताओ रिया कि मारे माथा में मोम लगाई देन, मालिश कर देन। हैं मम्मी, मने ठा नी पड़े। अरे थे केड़ी माँ हो, हैं? यूं नी के मारी बेटी भूखी है तो मैं पहला वने रोटी वणाई दूं के। हाँ, हाँ, मारे माथा में बम लगाई दे। अरे बेटा, तो रोम जी हाथ पग थने दीदा है, ने थने कोई रोटी वणावणी नी आवे, वा तो बात है कोनी भाई मने वणावणी नी आवे। तने कह दियो के आटो पड़्यो, जाइन वणाइन खाई ले। जा, मने थोड़ी देर आराम करा दे, मारो माथो घणो दुखे है, तू तार जाइन वणाइन खाई ले। बोला रो थोड़ो ध्यान राख, एक तार जणे के ओसे ओसे बोले, मारे तो माथा माय बटीटा उठे। मम्मी ने तो केणो बेकार है, जईने हमें करनो पड़े कोई। अरे, कोई करूँ अण सोरी रो, न कीकर करूँ हमें मैं। ए, आ तो मारी बींदणी लाण भला घरो री है नी, जणा अतरो बर्दाश्त करे, दूसरा कोई नी करे अतरो। हाल ने हलको नी खावे। अने कोई ठा के बेटा, पीर में 4 दन ही सोका लागो, तो थोने बैठ बैठो ने करे ने देवे। तो ही लाण मारी बींदणी थने अतरो वणाई ने तो देवे री है, करे री है, सब करे री है। भाभी, ओ भाभी। हाँ, कोई वियो? कोई भाभी, आज तो मैं कणी वेगो हिनोन कर दियो। तो आज ही मारे कपड़ा पड़िया, तो कपड़ा नी धोया। धोणा सीजे नी, काले तो कह दियो, बानो वणाई दियो झटके, के थे लेट हिनोन कीधो, जणो कपड़ा नी धोया। आज तो जल्दी से कीधो ना, आज धोणा सीजे नी। दीदी, मैं थाने कह दियो, माऊ मारे एड़ा ही माए, क्यों मारे जीव कोनी? आप अपरा कपड़ा धोवो खुद। थोरा कपड़ा थे धोई दीजो, भगवान थाने हाथ दीदा है, धो नी सको? हैं? कोई कहो भाभी, थे नी धोवो? क्यों नी धोवो? धोवणा पड़ी, मैं घर री बेटी हूँ, हैं? मैं काम नी करूँ, मैं कपड़ा नी धोऊँ, कपड़ा थाने धोवणा पड़ी। पहला नी धोता, हैं? तो हमें अतरा नखरा क्यों करो? हमें धोवो कोनी पछे? अरे दीदी, पहला थोरो ब्याव नी वियोड़ो हतो नी, वना पहला तो मैं हेंग घरो धोती जी, थोरे ही धोती। हमें थोरो ब्याव वियोड़ो, ते थे ही धोबो करो। हाँ, तो कोई वेगो, ब्याव वेगो तो कोई वेगो, कपड़ा धोना बंद कर दो। हाँ दीदी, ब्याव वियो रे बाद में नी थोने ठा है के बेटियों 4 दन ही पीर में सोकी लागे, मेहमान रूपी। यूं थोर ज्यूं आई ने बे जाए नी, तो कनी सोकी नी लागे। हाँ, पहला दो तीन वाला आया जण तो वरे पाछा गया, हैं? अब के थोर कोई नोम निशानी कोनी, के कोई हावरिया फोन ही नी करे, के पाछा जावा रो नोम ही नी लेवो। 6-6 साल वे गया बैठो न थोने, हैं? अरे, मन तो लागे कोई अबके जावा रो ही विचार है के नी है? नी जावोला ने परमानेंट वास्ते अठे रेवो नी, तो घरो काम हेंग करनो पड़ेला। मैं काम करूँ? हाँ, हाँ, दीदी, आधा तो काम करनो पड़ी। ए, मैं झाड़ू काढूं, थे पोछो फेर दीजो। थोड़ो थोड़ो काम तो करनो ही पड़ी नी। तो दूजो काम नी करो तो खुद रो काम तो करनो ही पड़ी नी। अरे, थे दो जने चुप रह जाओ, क्यों कोंजर कुटो करो रियो? अरे मम्मी, तू हुणे री है, हैं? भाभी कोई कह रिया, तू हुणे कोनी री है? अरे, तू चुपचाप हुणे री है, देखे री है, हैं? अरे मम्मी, तू बोले न कोई के, हैं? अरे, आ थारी बीनणी देख, थारा माथा माथा बैठ ने डांस करे री है। आ मने कणे जणे बोला ढुकी है, ने कणे ताना देवा ढुके री है। अरे दीदी, मैं तो कहूँ, थे दूजो री जिंदगी में जहर मती गोळो ने थोरो खुद रो घर संभाळो, ने थोरे घरे जाओ टेम माथे। देख मम्मी, ए कोई केव रिया, हैं? मने घरे जावा रो केव रिया। ए, थोने ठा कोनी, वो घर बाद में थोरो वियो, पहला मारो घर है। अरे दीदी, क्यों सासू जी ने लाण ने अने क्यों वस में घालो हो, हैं? हाँ, तो अठे रहणो पड़ी, घर थोरो है न थोरे घरे सदस्य ज्यूं रहो नी, तो घरो काम तो करनो ही पड़ी नी। झाड़ू मैं काढूं तो पोछो थे फेर दो, कपड़ा मैं धोऊं थे हुकाई दीजो, रोटी मैं बनाऊं, सब्जी थे बनाई दीजो। दीदी, अतरो ही कान खोल ने हुण लीजो। हाँ, बर्तन ही वारी वारी धोणो पड़ी, मारे एकली ठेको नी लीधोड़ो, एड़ा सर्दी माय, हैं? क्यों? थे भले होच लीजो, शाम रा धोवो तो सुबह धोवे तो एक टाइम रा थे धोवो ने एक टाइम रा मैं धोऊं। अरे भाभी, थे कोई को रिया हो, हैं? अरे कने को रिया, थोने ठा कोनी, थोरे सामने कुण ऊभो है? अरे मैं तो कहूँ, ए अतरी थोरी बातों है नी, मैं भाई ने बताई दियो, थोने 1 मिनट में धक्का देन बाहर काढ करूँ। अरे दीदी, थोरे भाई री बात करो। अरे मैं तो कहूँ पूरा रिश्तेदारों, पूरा खानदान बुलाई दो, ने अण घरू मने बाहर काढ ने बताओ थे। ए मैं तो कहूँ दीदी, जको अण घर में कोई भी निकले ही नी, वो निकलण वाला थे हो। हैं, मैं तो अण घर री बहू हूँ, बीनणी हूँ। हाँ। हाँ, अठे कोई गुड्डा गुड्डी वाला खेल नी कीधो है, ब्याव करने लायो, किकर बारे काढ दे दे कोनी। अरे मम्मी, थे हैं हुणो रिया, थे बोलो कोनी, हैं? अरे जवाब क्यों नी दो? अरे मम्मी, भाभी ने बताओ कि मैं अण घर री बेटी हूँ, हैं? बारू तो ये आयोड़ा, बाहर निकली तो ये निकली, मैं कहाँ से निकलूँ, मैं तो अण घर री बेटी हूँ। अरे दीदी, मन तो लागे रिया थोने कोई बरोबर समझ नी आयो, हैं? तो सासू जी ने क्यों घसेड़ी रिया वस में? मैं थोने बताऊँ, नी वे तो पाछो बताऊँ लो। अरे दीदी, थे को रिया कने, हैं? अरे वो सासू जी रे घर कोनी, वो मारो घर वे गयो, हैं? पहला सासू जी रे हतो नी, सासू जी टाइम में, अब मैं वो आई गई तो मारो घर है, हैं? हाँ दीदी, अतरो ही हुण लीजो, अमे मैं हूँ अण घर री मालकिन, अमे थोरे अण घर में रहणो है तो मारे हिसाब हूँ रहणो पड़ी, मैं केवूँ जो करनो पड़ी। अण घर में तो अब मारो ही हालेला, कनो ही नी हालेला, मैं केवूँ जो करनो पड़ी। अरे भाभी, थे कोई को रिया एक तार, हैं? तो मारो घर, मारो घर। अरे मने लागे रिया थे भूलो रिया हो, वो तो घर थोरो नी, मारा पापा रो घर है। अरे थने ठा है भाभी, जको मारा मन वई जको मैं करूँ ने, मैं मारा मन वई जू रेवूँ अठे, क्योंकि मारा बाप रो घर है, थोरा बाप रो नी अठे। अरे मैं तो केव री हूँ, आज थे मारे अतरा हमें बोल गया हो, आंदा सु बोल गया, ध्यान राख लीजो। मारा पापा ने, मारा भाई ने केने सीधी थारे पीर पोसो लाटू। वो काम क्यों करूँ ने, वो काम क्यों करूँ ने, थने ठा कोनी, हैं? कि बींदणी रो फर्ज वेवे घरो काम करा रो। अरे दीदी, ब्याव थोरो भाई हूँ वियोड़ो, कोई थो नी वियोड़ो, हैं? वणा रो काम करूँ, थोरो हेंगो रो काम करा रो मारा ठेको नी लीधोड़ो है। अरे मम्मी देख लियो, हैं? तू केवे मारी बींदणी अतरो काम करे, मारी बींदणी, मारी बींदणी हेंग दन करे। अरे बींदणी कोई केवे री के मने मारा बींद ऊं मतलब है, दूजो मने सास ससुर ऊं कोई मतलब कोनी। हैं? ये ठा कोनी के वोरो तो फर्ज वेवे घर रो काम करा रो। अरे दीदी बोलो मती, हैं? अरे तो थे तो कनी घरी वहू वाला, थोरो फर्ज कठे गयो? मने फर्ज याद वणो जणे। हैं? थोरो फर्ज नी वणे? अरे थोरो ही तो फर्ज वणे रियो है, थोरे ससुराल में जाइने रेवो अन सास ससुर री सेवा करो, देवर जेठ री, नणद री। हाँ, हाँ, माऊ नी वेवे। मैं तो कह दी, मने मारा हावरिया अच्छा नी लागे। अरे दीदी, थोने थोरा हावरिया अच्छा नी लागे तो मने मारा हावरिया कठूं अच्छा लागी? हैं? मने मारा नी लागे। जण वास्ते कह दियो, अबे मारो घर है, तो मारे घर में रहणो तो मारे हिसाब रहणो। थोरा हावरा में थोरी हाऊ री नी हाले, जो अठे थोरी मम्मी री मैं कोई नी हाला दूला। अरे थोरा हावरा में थे थोरा हावरिया री नी हला दो, थोरी खुद री हलावो, तो मैं क्यों हलावा दूं, हैं? मैं मारे खुद री मर्जी वई जो मैं करूँ, मैं मारी मर्जी हो तो मैं करूँ, तो मैं कने राखणी साऊं, कने घर में नी राखणी साऊं, जको मारी मर्जी वईला, थोरी मर्जी नी वेवे। थोने कह दियो, जको मारे घर में रहणो वई तो मारे हिसाब से रहणो पड़ी, काम ही करनो पड़ी हैंग। ने एड़े इस नी रेवणो है, नी करनो है, तो थोरा बोरिया बिस्तर उठाओ ने थोरा हावरे जाओ। अरे मम्मी, हैं? थारा बैठो बैठो मने अतरी बोले री है, ने तू कोई केवीस कोनी, थारे मुंडा मूंग उड़े, हैं? अरे मम्मी, आ कोई केवी री है भाभी, थने हुणे कोनी, हैं? के मने अठे रेवणो तो मने काम करनो पड़ी। अरे मने अठे रेवणो है तो मैं बारे वाले भी जीव रहूं, हैं? ने अतरो हैंग घरो काम करूं। अरे बेटा, थने तो ठा ईस है, हैं? अरे घर थारे भाई रो नाम कराई दियो तो थारे भाई भाभी री हाली। अरे मोर माँ बापो री अण घर में हमें कोई नी हाले। बेटा, थारी भुजाई कई जो करनो तो पड़ी। अरे मम्मी, भाई रो नाम वेगी तो कोई वेगो, हैं? अरे ठा कोनी, तू ने पापा ने घर कतरो दोरो बनायो। अरे दीदी, थने समझ में नी आयो, ये सासू जी कोई केवे रिया है? ओ घर थोरे भाई भाभी रो है, अबे थोरे माँ बाप रो नी रियो है। हाँ, सासू जी कोई केवे, सासू जी थने रोक नी सके। क्यों ठा है, सासू जी ने घर मारो है, अब सासू जी रो कोई नी हाले। सासू जी ने तो टाइम माथे मो रोटी दोला ने कपड़ा दोला तो खाई पीने बैठ रही। घणा दन वे गया, थोरी मन मर्जी हालिया। अबे मैं कह दियो, मारी मर्जी हालेला। मैं सुबह 5 बजे उठूं तो कोई कोनी, थोड़ी देर बाद में 6 बजे थाने उठनो ही पड़ेला। अरे भाभी, तू कोई केवे री, कोई री, हैं? अरे थोरे हिसाब मने हालनो पड़ी अबे। सुबह 6 बजे उठनो पड़ी, हैं? थोरा ऑर्डर दीदो मैं काम करूँ यूं। अरे भूल मती, भूल मती, ओ मारो पीर है, पीर। हाँ, अतरो थारे मुंडा में अतरो मैं काम करूँ, जण मारे हावरे जाई नीस करूँ नी। तो हावरे होबत करी नी। अम्मे आई अक्कल ठिकाणे। मम्मी, मैं तो जाऊ री मारे हावरे, हैं? अरे उबा उबा अतरा हूँ केवे री तो हुणो रिया। अरे अन्ने करती तो लाख गुणा मारे हाउजी बढ़िया है। तो मैं वणारे केणो मोनी, वणारे मुंडा कन काम करूँ नी। अरे मम्मी, मैं मारा सासरा में कोई काम नी करूँ, हैं? अरे तू विचार करे, मारा सासू जी ने एक खाली गिलास पानी दे दियो नी मैं ले जाइने, तो मारा सासू जी अतरा खुश वे रिया है, हैं? अरे कनी हिम्मत है, मजाल है कोई, मां ऊंची आवाज कोई बात कर दे। अठे मारा पीर में, अरे आज थारी बहू मने अतरा हुणावे रिया, ने थे कोई बोल ने कोई कह नी सक रियो। अरे मम्मी, मने तो एड़ो लाग रियो है, मैं थारी हगी बेटी हूँ कोनी, सौतेली हूँ कोई, के वो भाई थारो एक ही बेटो है। ए मम्मी, मने तो लाग रियो है के थे मने बिल्कुल पसंद नी करो रिया, थोने तो थारी वो सोकी लागे, जणे आ वो ऊबी ऊबी बोले रिया ने थे देखो रिया हो, हैं, मारी बेइज्जती कराव रिया अतरी। कह दियो, मारे तो अठे नी रेवणो, मैं तो जाऊ रियो मारे हावरे पाछी। अरे एणा पीर ऊं तो मारा हावरो घणो लाख गुणा बढ़िया है, हैं? जण मैं वटी जाऊँ वटी काम करूँ नी, अतरो काम मैं वटे कर दूँ नी, तो मारा सासू जी तो यूं होबा करे मारी अतरी जोरदार, हैं? वटे मैं कोई काम नी करती, तो ही मने कदी कोई नी कियो, पण लोटो अटनो अटने करन नी कियो। मारा सासू जी नी पलंग माथे मने चा लाइन देता, मैं चाय पीती, पर खाना लाइन देवता, गरम गरम रोटी करन देवता। अतरा देवता जणे पछे अठे को लवाया। अने मारा हावरा मारे कोई एड़ी कोई घणी लड़ाई में लड़ाई कोनी, काम री लड़ाई हती, हैं? मारा सासू जी लान कोई नी केवता, वा मारी जेठोणी है नी, हेंग दन कन कन करती, देरोणी कनो काम करा, देरोणी कनो काम करा। जण वास्ते मैं झगड़ा करने अठे आईगी, क्योंकि मने काम करनो पड़े जणू। अठे काम करनो पड़े जण तो मैं तो मारा हावरे ईस करूँ गोईस काम। ए हाँ बेटा, तू घणो सही केवे री है, हैं? अतरो काम थारे बाबे रे मुंडा कन करी, तो अतरो तू थारा हावरा में ईस करी, तो सासू जी होबा करी। ए बेटा, हुण के पीर रो तो बोल ने हावरा री हल्ला, हैं? अरे पीर में तो बोल बोले नी तो ही अपन खारो जहर लागे। ने हावरा में तो हल्ला मेल देवा नी माथे तो ही सहन करनी पड़े। जणू बेटा, मारो केणो मोन, तू थारा हावरा जा पाछी। बेटा, पीर में रे नी तू कतरा दन रही, हैं? पीर में कोई जिंदगी थोड़ी निकले जको। हावरा तो जाणी पड़ी। बेटा, पीर में रे नी तू कतरो ही काम कर दे नी, तो ही थने जस नी मले। अरे, हावरा में अतरो काम कर दे नी, तो वोवरे जस देन ववाली मली के फलाणा पूसड़ा बेटा री वो अतरो काम करे, होबा मिली। हाँ, हाँ, मम्मी, जाऊ रियो, हमें तो ज्ञान देवा री मने जरूरत कोनी, मने तो जाणो से, मैं हावरे जाऊ रियो, मैं वटीस काम करूँ, अठे क्यों करूँ? हाँ, जाऊ रियो, मैं हावरे, मैं तो अठे रेवणो कोनी, 1 मिनट ही नी रेवणो। अरे सासू जी, मने माफ कर दीजो, मने दीदी रे हाथे एड़ो व्यवहार करनो पड़ियो। अरे सासू जी, थे तो हेंग जाणता ही था। अरे अणा अलावा मां कने कोई रास्तो कोनी तो। सासू जी, मने माफ कर दीजो। अरे बींदणी, थू क्यों माफी मांगे? माफी तो मने मांगणी चाहिए, हैं? अरे आज थारी वजह हूँ मारी बेटी पाछी हावरे गी है। आज मने बरोबर हमज में आयो के मारो हावरो इस मारो असली घर है। अरे बींदणी, ओ थने करा रो आइडियो आयो, अरे वो तो थू पहला कर दियो वे नी तो अतरे दन अपोरे घर में कदी शांति वी जाती ने कदी आन हावरे पी जाती। अरे बेटा, मने दन रात ओ इस खावतो, मारी बेटी कदी घर वसी ने कदी हावरे जाई पाछी। अरे बींदणी, थू तो मने आज मारी चिंता पूरी खत्म कर दी, मारी बेटी हावरे गी परी। अब भगवान री कृपा हूँ अपोरे सब बढ़िया वेला। हाँ, हाँ, सासू जी, थे कोई चिंता मती करो। जीजी रे हावरे ने तो आपे हेंग जाणो रिया हो। अरे, एड़ा कोई नी है के वने तकलीफ बीजी कोई नी दे, वेणा ने काम करनो पड़तो नी, जण वास्ते अटे आई गया। बटे काम करावर कियो, जण पाछा हावरे गया परा।